अरे नीलेश, का करत हस ते एमे? ए तो भैया, खाली पीली गेम खेलत हूँ। सरकार ह सब गेम ला बंद कर दे हे का जी, तभो तुंहर चलतेच हे। वो काय, कुछ कुछ गेम ला बंद करे भैया, पबजी वबजी, बाकी फ्री फायर फायर बढ़िया चलत हे गेम, बढ़िया। ऐसे का? अरे जवान आदमी यार, खाली पीली बैठ के ए मेर गेम खेलत हस। तू तो काम बुता करतेच हे। तोर बड़े भैया ओती बर खोजत, तोर खेत जाए बर। बड़े भैया खोजत रहिसे। ता जी। अउ तोर कॉलेज के परीक्षा का हाल चाल जी? का है, ऑनलाइन है भैया आजकल। लिख डरे हूँ, जमा बस करना है, बैठे हो फिर। हाँ, हाँ, जानत हँव तुम्हर ऑनलाइन ला। देख के लिखना है परीक्षा बोर्ड तुमन ला। अउ वही जमा करना है। आए भैया, जो मजा फेंक फेंक के लिखे भी ना, आजकल कहाँ देख देख के लिखे में, वो सब ला छोड़ के कहाँ जाते भैया अभी? अरे वो लइका मन के फीस ला जमा करना है। बार बार फोन आवत हे स्कूल से। पैसा जमा करो, पैसा जमा करो। ऑनलाइन पढ़ाई होथे, पता नहीं पढ़ाई होथे के नहीं, जइसने पास तइसने। है ना? ओकरे चक्कर में जात हवं। ये साल लॉकडाउन के चक्कर में कमाई उमाई तको ठिकाना नहीं है। सरकारी स्कूल में डाले के रहो भैया, माने नहीं हो आप मन। चल ठीक है, घर डहर चल देबे, तोर भैया देखत रहिसे। अच्छा। है ना? हाँ, हाँ। चलत हँव मैं। ठीक है भैया। ला तो पानी वानी, ए, थक गे हँव अब्बड़। कहाँ हे वो छोटे भाई ह वो? आए खेत खार कोती बुला रहेंव, खेत खार कोती भी नहीं आइस हे। ए तो बेछरू में इसने बंधा हे। बेछरू बेछरू में कांदी वांदी भी नहीं रहे। सब ला मुँह दे लागथे। पापा के मोबाइल में रिचार्ज करवाई थी। पापा, पापा, मोबाइल में रिचार्ज करवान का, ऑनलाइन पढ़े बर। आधा तुँहर रिचार्ज करे के मारी इसने दुबरा गे मैं तो। ऑनलाइन पढ़े बर तो रिचार्ज कराए लगी। ये कहाँ गे रहे रे दिन भर? फगत हो तो फगत मोबाइल। ये जगह गे रहे हँव भैया। अउ घर के काम बूता कोन करे लगे? सब ला मुही करे लगथे। ए, लइका मन ऑनलाइन पढ़बो कहाँ से? मोबाइल ला दे तो। अरे, मोरो ऑनलाइन लिखे के रहिस फिर। ले। दे, दे, बाद में लिख ले, बाद में पढ़ लेबे। ले। रुको, रुको, झगड़ना नहीं है। एक झन पकड़ो और दोनों कोई पढ़ो, गेम नहीं खेलना है ना, ऑनलाइन पढ़ो। चलो जा। चलो, अपन मोबाइल के जुगाड़ तो हो गे। हाँ। कल मैडम काम दे, जल्दी जल्दी करके फोटो खींच के भेजथन, ओकर बाद नहीं क्लास अटेंड करबो, ओकर जम के फ्री फायर खेलबो। हाँ। और महूँ ल वाईफाई देबे नहीं, फिर चाचा ल बता दूँ। हाँ। दिखला नहीं कॉपी ला। चल, मैं अपन एक फोटो करके होमवर्क कर फोटो खींच के भेजत हूँ। ए भाई, तो कतना कन बचे तेल धर। तो काम हो गया भाई? हाँ भाई। मैडम के फोन आए समय हो गए। ठीक। मोर सुसु लागत भाई जम से। का यार, जब मैडम के फोन आए समय होथे तब ते सुसु लगथे। वो जम से लागत भाई। ले जल्दी से। आ जा भाई, मैडम के फोन। नहीं आए भाई। दिखला भाई। हाँ भाई, नहीं आए मैडम के फोन। तो मैडम के फोन आ गया भाई। Good afternoon, ma'am. Good afternoon, बेटा। Yes, ma'am. चलो, आज का हमारा विषय है पर्यावरण, ठीक है? सुना आपको? Yes, ma'am. हाँ, तो पर्यावरण के बारे में आपको बताती हूँ, ठीक है? Yes, ma'am. पर्यावरण दो शब्दों से मिलकर बना है, ठीक है? Yes, ma'am. परि का आवरण, जो हमारे चारों ओर से घिरा हुआ है, ठीक है? Yes, ma'am. क्लास खतम हो गे। चला फ्री फायर खेलबो। हाँ। चल मैं चालू करत हूँ। ए भाई चालू होवत हे, ए चालू हो गे। महूँ ल दे ना भाई। ओ मोबाइल ला लान भाई, वाईफाई देवत हूँ। ये दे भाई। चल ते मोबाइल में खेलत हे वाईफाई चालू करके। हो गे, वाईफाई चालू हे। हाँ। चल मैं अपना चालू कर दूँ, जोड़बे ही। जुड़ गे। चल। जा तो मोला पढ़ाते नहीं पढ़ा, जा देख के आबे जा तो। ओ, हाँ भैया, ठीक है, देख के आत हँव। मारना भाई, मारना भाई, मार देना भाई, मार देना भाई। ये ऑनलाइन पढ़ाई हे रे, ऑनलाइन पढ़ाथन करके गेम ला खेलत हो, एकरे बर नेट पैक करात हो, एकरे बर रिचार्ज करात हो रे, हैं? भारी ऑनलाइन पढ़ाई हे तुम्हर मन के। वाह रे ऑनलाइन पढ़ाई। ओ भैया आ तो, जल्दी आ तो, आ तो, आ ना। इसने ऑनलाइन पढ़थो रे, हैं? एकरे तो मोबाइल लेके हो रे, हैं? एकरे तो हमके रिचार्ज करथो रे, हैं? भगवान जाने तो हमन के पढ़ाई कैसे होही। जय जोहार संगवारी हो। आप मन हमर वीडियो देखे हो, हमर वीडियो बनाए के मकसद ये हे कि आप मन आजकल देखत हो हर जगह ऑनलाइन पढ़ाई के चलत हे। हर लइका हा मोबाइल मांगत हे, पापा या दाई या ददा, हमू ल मोबाइल दे, हमू पढ़बो। त हमर मन के ड्यूटी अतकी नहीं है कि हमन ओला मोबाइल देन। हमन ये बात ला जरूर गौर करन कि वो पढ़त हे कि नहीं पढ़त हे, मोबाइल दे के बाद ओमन गेम खेलत हे या अउ दूसरा काम करत हे। ये बात के निगरानी हमन ला खुद करे लगही, पेरेंट ला खुद करे लगही। हमन स्कूल या टीचर ला दोष दे देथन, ये बात सही नहीं है। हमरो मन के जवाबदारी बनथे कि लइका पढ़त हे कि नहीं पढ़त हे, तेला देखना है। इही मकसद ले हमन ये वीडियो बनाए के कोशिश करे हन, आप तक पहुंचाए के कोशिश करे हन। अउ वीडियो पसंद आए हो तो लाइक करहू अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी। और शेयर जरूर करहू। हाँ।